अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन। ड्रामा सीरियल वेरिएंट जी वस्ती जी नई अपडेट तव्हां सां शेयर कंदा हलूं। अज़ीज़ कंपरानी जी ज़बरदस्त अदाकारी सां गॾोगॾु उन सां सोनू मिर्ज़ा, अहमद अली शेख, अजन तीवणो ऐं सुठा अदाकार मजूला, रिमशा शहज़ादी, बहितरीन सोप सीरियल इन्हनि जो अचण वारो आहे। साम्हूं तव्हां ॾिसी सघो था केलनि जे बाग जी सड़क जे विच में सोनू मिर्ज़ा सां अज़ीज़ कंपरानी इश्क जा पेज पाए पियो, उन सां ॻाल्हाए पियो। इहे सीन शूट कया विया आहिनि, सुठा सीन शूट कया विया आहिनि। अज़ीज़ कंपरानी खे नओं लुक ॾिनो वियो आहे वॾेरे जो, जंहिंमें हू सूट पातल अथसि, ॾाढा कोट पातल अथसि, चश्मा पातल अथसि, ॾाढो कूल पियो लॻे। ख़ूबसूरत अंदाज़ में सीन शूट कया विया। ही वेरिएंट जी वस्ती ड्रामे जा सीन आहिनि। ॾाढो सुठो ड्रामो अचण वारो आहे। तमामु जल्द तव्हां ऐं असांजे साम्हूं ही ड्रामो अचण वारो आहे। दोस्तो इन में जेको आहे हवेली ड्रामे वारी जां ॾिठो हुयो, जंहिंमें असद कुरैशी जी जेका यानी गौरी जी धीउ जंहिंजो किरदारु जंहिं कयो असद कुरैशी जी धीउ जो, गौरी जी धीउ जो, उहा बि हिन ड्रामे में मौजूदु आहे। ॿिया अदाकार बि बहितरीनु आहिनि। दोस्तो हिन ड्रामे में जेको आहे न तमामु जल्द बक़ाया अपडेट ॾींदासीं त जनवरी ताईं लॉन्च थियण वारो आहे। हीउ सिंध TV ते ऑन एयर थींदो। पहिरीं एपिसोड जनवरी ताईं रिलीज़ कई वेंदी। लाइक सब्सक्राइब शेयर कंदा।